यलय् ऐतिहासिक कात्ति प्याखं न्ह्याःगु दु। मल्लकालीन कात्तिक प्याखं आइतबारनिसें न्ह्याःगु खः। खिं बाजंया तालय् म्ये हालाः थीथी कथंया बाजं थानाः थीथी प्याखं क्यनीगु थ्व प्याखंया विशेषता खः। लिसें कात्ति प्याखं जुजु सिद्धि नरसिंह मल्लया पालंनिसें मदिक्क न्ह्याना वइच्वंगु खः। दँय्‌दसं कार्तिक प्याखं यल मंगःया कात्ति दबुलिइ बहनी क्यनीगु खः। थुगुसी प्याखं झिन्हु क्यनीगु जूगु दु। कार्तिक प्याखंया न्हापांगु दिं आइतबाः भक्त सूरदासया प्याखं क्यंगु खः। प्याखं स्वयेत मंगलय् मनूत म्वःम्वः जूगु खः। राधे गोविन्द भज राधे राधे गोविन्द, राधे गोविन्द, राधे गोविन्द भज राधे राधे गोविन्द। ए, सुन्दा। ए, सुन्दा। गयो न्ह्याइपुसे च्वनाच्वंगु ले, बल्ल भजन याके बिले, हे विनोदास। आः, अन्तः न्ह्याइच्वं ला? आः, जिमित नये मास्ति वः, नये बिज्याये धुंकल। हे विनोदास, थ्व भजन याये धुंकाः न नयेगु इच्छा दु, न त्वनेगु इच्छा दु, न छुं यायेगु इच्छा दु, न छुं हे इच्छा मदु। अय्‌जुयाः जिं पलख मेगु नं भजन याये नि। कार्तिक प्याखंया मू आकर्षण नृसिंह अवतारया प्याखं कार्तिक 20 गते क्यनेत्यंगु दु। थुगुसी कार्तिक 22 गते तक प्याखं क्यनेगु जूगु दु। मल्लकालय् हे समावेशीया अवधारणा दुथ्याकाः न्ह्याकातःगु कार्तिक प्याखनय् राजोपाध्याय, श्रेष्ठ, प्रधान, अमात्य, जोशी, मल्ल, चित्रकार, शाक्यलिसें नेवाः दुनेया थीथी जातया प्रतिनिधित्व दयाच्वंगु दु। प्रभु, जि सदाम्ह प्रभुया भक्त, मिसांनिसें छाय् जुयाः बुइमाल प्रभु? अले थ्व संसार गथे च्वं, छु खः, संसारया छु छु जुयाच्वंगु, जिं छुं हे स्यू मखु प्रभु। नेपाल संवत् 761 दँनिसें मदिक्क क्यना वइच्वंगु प्याखं थुगुसी 382 दँ थ्यंगु दु। भक्त, किसिमया देगः का। भक्त? जि भक्त धाइगु ला? जि भक्त जिं जिगु आराध्य, जिगु भगवान ला।